रखां तू ज्ञान वठ सतगुर रखां तू ज्ञान मेटे तन मन जो अभिमान वठ सतगुर रखां तू ज्ञान मेटे तन मन जो अभिमान थींदो सतगुर बिन कॾहिं ना तुंहिंजो कल्याण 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 वठ सतगुर रखां तू ज्ञान वठ सतगुर रखां तू ज्ञान मेटे तन मन जो अभिमान मेटे तन मन जो अभिमान थींदो सतगुर बिन कॾहिं ना तुंहिंजो कल्याण थींदो सतगुर बिन कॾहिं ना तुंहिंजो कल्याण ज्ञान बिना ना मोक्ष थिए थो सतगुर बिन ना ज्ञान ॾिए को ज्ञान बिना ना मोक्ष थिए तो सतगुर बिन ना ज्ञान दिए को ज्ञान बिना ना मोक्ष थिए थो सतगुर बिन ना ज्ञान ॾिए को ज्ञान बिना ना मोक्ष दिए तो सतगुर बिन ना ज्ञान दिए को सतगुर बिन ना ज्ञान ॾिए को सतगुर बिन ना ज्ञान दिए को धर सतगुर जो तू ध्यान धर सतगुर जो तू ध्यान जानी तंहिंखे सम भगवान ज्ञानी तंहिंखे सम भगवान थींदो सतगुर बिन कॾहिं ना तुंहिंजो कल्याण थींदो सतगुर बिन कॾहिं ना तुंहिंजो कल्याण सतगुर रखां तू ज्ञान वठ सतगुर रखां तू ज्ञान मेटे तन मन जो अभिमान मेटे तन मन जो अभिमान थींदो सतगुर बिन कॾहिं ना तुंहिंजो कल्याण थींदो सतगुर बिन कॾहिं ना तुंहिंजो कल्याण सतगुर समझी सोचे कर तू पूरो ब्रह्मनिष्ठि श्रोत्रिय सूर सतगुर सोचे कर तू पूरो ब्रह्मनिष्ठि श्रोत्रिय सूरो सतगुर सोचे कर तू पूरो ब्रह्मनिष्ठि श्रोत्रिय सूर सतगुर सोचे कर तू पूरो ब्रह्मनिष्ठि श्रोत्रिय सूरो ब्रह्मनिष्ठि श्रोत्रिय सूर ब्रह्मनिष्ठि श्रोत्रिय सूरो मन तंहिंजो तू फरमान मन पंहिंजो तू फरमान कढी दिल मां गैर गुमान कढी दिल मां गैर गुमान थींदो सतगुर बिन कॾहिं ना तुंहिंजो कल्याण थींदो सतगुर बिन कॾहिं
ना तुंहिंजो कल्याण वठ सतगुर खां तूं ज्ञान वठ सतगुर खां तूं ज्ञान तन मन जो अभिमान मेटे तन मन जो अभिमान थींदो सतगुर बिन कॾहिं ना तुंहिंजो कल्याण थींदो सतगुर बिन करहि ना तुंहिंजो कल्याण पूरे गुर जी पूरी युक्ति श्रद्धा धारे पाइज मुक्ति पूरे गुर जी पूरी युक्ति शरणा धारे पाइज मुक्ति श्रद्धा धारे पाइज मुक्ति शरणा धारे पाइज मुक्ति मेटे अंदर जो अज्ञान मेटे अंदर जो अज्ञान मेटे अंदर जो अज्ञान तन मन जो मेरे अंदर जो अज्ञान तुलत पूरन पद निर्वाण लह तू पूरन पद निर्वाण थींदो सतगुर बिन कॾहिं ना तुंहिंजो कल्याण दो सतगुर बिन करहि ना तुंहिंजो कल्याण वठ सतगुर खां तूं ज्ञान वठ सतगुर खां तूं ज्ञान मेटे अंदर जो अज्ञान मेटे अंदर जो अज्ञान थींदो सतगुर बिन कॾहिं थींदो सतगुर बिन करहि ना तुंहिंजो कल्याण सतगुर बिन ना जीव तरे को कहीं टेऊं लखी यतन करे को सतगुर बिन ना जीव तरे को कहे टेऊं लखे यतन करे को कहे टेऊं लखी यतन करे को कहे टेऊं लखे यतन करे को इहो निश्चय कर बुद्धिमान इहो निश्चय कर बुद्धिमान कयो वेद नहीं वखियान कयो वेदन ही वखियान थींदो सतगुर बिन कॾहिं ना तुंहिंजो कल्याण थींदो सतगुर बिन करहि ना तुंहिंजो कल्याण वठ सतगुर खां तूं ज्ञान वठ सतगुर खां तूं ज्ञान मेटे तन मन जो अभिमान मेटे तन मन जो अभिमान थींदो सतगुर बिन कॾहिं ना तुंहिंजो कल्याण थींदो सतगुर बिन करहि ना तुंहिंजो कल्याण प्रेम सां चओ श्री राम श्री राम सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी रामायण में ये साफ़ लिखियल आहे भई गुरुअ खां सवाइ ज्ञान न थिए जे भई मिठो पाणी खपे त ईअं न मिले बादलनि सां मिलंदो आहे भले तव्हां एक्वागार्ड रखो हा न आरो ॿारो रखो पर पाणी काड़ो ई मिलंदो आहे आरो पाणी कंहिं पीतो आहे काड़ो ई हूंदो आहे मिठो न हूंदो आहे ऐं बादल जो पाणी कीअं हूंदो आहे उहो कहिड़ो मिठो हूंदो आहे ॼण भई कोई मिस्री उन में कंहिं मिलाए रखी हुजे तीअं गुरुअ खां सवाइ ज्ञान माण्हू खे गुर बिन होए कि ज्ञान ॿुधाए थी सघंदो हिकिड़ो सुवालु पुछियो आहे तुलसीदास रामायण में गुर बिन होए कि ज्ञान के गुरुअ खां सवाइ ज्ञान थींदो वरी ॿियो पुछी ज्ञान को हो वैराग बिन
वैराग खां सवाइ थींदो माना गुरू बि खपे ऐं वैराग खपे। हिकिड़ी शइ हूंदी हिकिड़ी शइ न हूंदी गाॾी न हलंदी। तव्हांजी श्रद्धा गुरूअ में घणी आहे पर ज्ञान केरु सिखे कान थो, उनजो इस्तेमालु करे कान थो, त कीअं थींदो? ॿुधे बि सही सेवा बि करे। इन करे कलयुग में ॿ शयूं आहिनि, सत्संग ऐं सेवा। सेवा बि करे ऐं सेवा बि करे ऐं सत्संग बि ॿुधे। न त सत्संग खां सवाइ माण्हू जे मन में ज्ञान या वैराग न पैदा थिए, विवेक पैदा न थींदो त वैराग पैदा न थींदो। मिटाए के मोह अज्ञान, तंहिं बि न मोह अज्ञान मिटे न मोह अज्ञान। मोह ऐं अज्ञान इहो मिटंदो ज्ञान खां सवाइ ऐं वैराग खां सवाइ। ज्ञान खां सवाइ मोह न मिटी सघंदो, अज्ञान न मिटी सघंदो। ज्ञान सां अज्ञान ऐं वैराग सां मोह इहे मिटंदा आहिनि। गुर बिन हो हिकु ज्ञान, ज्ञान हिकु हो वैराग बिन, मिटे न मोह अज्ञान। सुख की लहाए हरी भक्ति बिन। चौथी सिट लिखी सभिनी में सवाल भई सुख चए मूंखे मिले, भॻवान जी भक्ति न करे त न मिले। हड़ई ज्ञान हुजेसि। ज्ञान वारा ज्ञानी घणेई आहिनि, ध्यान वारा ध्यानी घणेई आहिनि, कर्म वारा कर्मी घणेई आहिनि, पर जेको भॻवान जो भॼन नथो करे उनखे सुख न मिलंदो। छाकाणि सुख त भॻवान जी भक्तीअ सां ॿधल आहे न, ज्ञान ध्यान सां थोरी ॿधल आहे। घणेई माण्हू ज्ञान वारा आहिनि, अज्ञान में पिया हलनि, भॻवान जो भॼन न कंदा आहिनि। पर ज्ञान कहिड़ो थो मूर्ख ई। जॾहिं तोखे चईं थो मां ज्ञानवान आहियां, भॻवान जो भॼन कंदो आहीं की न कंदो आहीं? चई साईं भॻवान जो भॼन मिड़ई नथो थिए त तई तो जहिड़ो को मूर्ख हूंदो ई कोन्हे। चईं थो मां ज्ञानवान आहियां, छाजो ज्ञानवान आहीं? तोखे हिकिड़ो पाईअ जो बि ज्ञान हथ ई कान्हे जो भॻवान जो भॼन नथो करी त सुख न मिलंदो। भॻवान जे सुख कंहिंखे मिलंदो आहे जेको भॻवान जी भक्ति कंदो आहे। ऐं भॻवान जी भक्ति केरु कंदो आहे? जंहिंखे ज्ञान हूंदो आहे, जंहिंखे ॼाण हूंदी आहे। पोइ मां राम स्वभाव जन जाना, तॾहिं भॼन तज भावना न, ॿी काई भावना कंदो ई कोन, ॿियो को ख़्यालु ईंदो ई कोन। त गुरूअ खां सवाइ ज्ञान न थींदो, माना न थींदो। केरु मथो वेही खपाए। पर वरी साॻे वक़्तु ॿी सिट बि लिखियईं ईअं ई, ज्ञान हिकु हो वैराग बिन। वैराग संसार मां आहे ई कान। सम्झो मां चयो त भई तोखे ॾुध खाइण मिड़ई नुक़सान वारो अथई। छा चयमि? मिसाल थो ॾियां, भई ॾुध खाइण तोखे नुक़सान वारो अथई। सम्झे ॻाल्हि खे? चई हा, ऐं खाई पियो ॾुध। पोइ छा चवां? भई सम्झण जी ॻाल्हि आहे न। भई ॾुध तोखे नुक़सान करे थो, तूं बि चए साईं मां ॾुध खाईंदो आहियां न, मूंखे भांइ मिड़ई न पवंदो आहे, कफ बफ थी पवंदो आहे ॾाढो। हा न, सॼो ॾींहुं 3 महीना थिया आहिनि, खंघि लहे कोन थी। भई ॾुध खाईंदो ई? चई हा। चई ॾुध बंदि कर। चई ॾुध सां ई त नुक़सानु थींदो आहे, ऐं ॾुध खाई पियो त पोइ छा चवां? ज्ञान चऊं की अज्ञान चऊं? त थोरो वैराग बि करिणो पए, माना उनजो त्याग बि करिणो पए, उन खां किनारो बि करिणो पए। वैराग माना किनारो करिणो। पोइ तोखे काई तकलीफ़ न थिए। चई साईं पोइ मां ईअं रही कोन थो सघां। त चई बाबा तोखे ज्ञान कीअं थियो? गुरूअ खां माना तोखे डॉक्टर खां हिकिड़ो पतो पियो ई, ख़बर पए त भई मूंखे ॾुध नुक़सानु करे। ॾुध माना खाईंदो, ॾुध सुठी शइ आहे, भले खाओ। मां ई कोन थो चवां त न खाओ। हिकिड़ी वरी छोकिरी हुई, मूंखे चई मूंखे ॿियो कुझु वणंदो ई कोन्हे, ख़ाली ॾुध ऐं खिचड़ी वणंदी आहे, ऐं सहिको थी पिया। मां चयो भई हाणे छा कयूं? कोई इलाजु मूंखे त आहे कान। चयो हिकिड़ो कमु कर, तोखे ॾुध ऐं खिचड़ी वणंदी आहे? चई हा। मुंहिंजो पोइ ॾुध ऐं खिचड़ी खां ॿियो कुझु खणी न खाइजांइ। चई हा हले न हीअं। मुंहिंजो ठीकु आहे, तूं सुबुह जो ऐं शाम जो ॾुध ऐं खिचड़ी खा, पर ॿियो वरी कुझु न खाए। तोखे वणे ई कोन थो त उहो खा न। ऐं पोइ तुंहिंजो सहिको लही वेंदई। हुन 3 ॾींहं कई त सहिको लही वियुसि, पर ॿियो कुझु कोन खाधई, ॾुध खिचड़ी खाधई ख़ाली। वरी 2-3 ॾींहं गुज़ारे चई साईं सहिको वधी वियो। मूं चयो छो? वरी छा ॾुध खिचड़ी सां थी छा? चई न न, वरी ॿियो कुझु खाधमि न, ॾुध खिचड़ी 3 ॾींहं खां त मुंहिंजो पेट भरिजी वियो। हाणे वरी ॾुध खिचड़ी कोन खाईंदी आहियां। मुंहिंजो पुटु इन माना तोखे ॾुध खिचड़ी नुक़सानु कोन थो करे, तोखे ॿियो ई कुझु नुक़सानु थो करे। अलाए छा थो करे, ख़बर न आहे। प्रेम सां चओ श्री राम। इहा हिकिड़ी साईं बि हिते लिखनि था, वठि सतगुर खां तूं ज्ञान। गुरूअ खां ज्ञान वठि, पर तन ऐं मन जे अभिमान खे बि छॾ त सही न। मेटे तन मन जो अभिमान, थींदो सतगुर बिन कॾहिं न तुंहिंजो कल्याण। गुरूअ खां सवाइ कंहिंजो उद्धार थिए ईअं न थी सघे, न थी सघंदो। पर हुन सां गॾु इहे ॿियूं ॻाल्हियूं आहिनि। ज्ञान बिना ना मोक्ष थिए थो,
सतगुर बिन ना ज्ञान ॾिए को। चई गुरूअ सां मोक्ष कीअं थींदो? हिकिड़ो वॾो संतनि जो समागम हो, हुते हिकिड़ो सुवालु आयो, भाई मुक्ति केरु ॾींदो आहे, भॻवानु ॾींदो आहे की गुरू ॾींदो आहे? हिकिड़ो सुवालु हो। भाई सम्झो 50 या 100 संत हा, अने सभिनी खां सुवालु पुछियो मुक्ति केरु ॾींदो आहे? पोइ कंहिं कुझु ॿुधायो, कंहिं कुझु ॿुधायो, कंहिं कुझु ॿुधायो, हर को ॿुधाए पियो भाई भॻवानु मुक्ति ॾींदो आहे। कबीर पूजा को दुई भले, एक साधु एक राम, राम जो दाता मुक्ति का संत जपावे नाम। कि राम मुक्ति ॾींदो आहे, संत नाम जपाईंदा आहिनि, नाम सां मुक्ति थींदी आहे, नाम जपण सां मुक्ति थींदी आहे। ईअं घणनि ई ॿुधायो। पोइ वरी सम्झो कंहिं बि ॿुधायो, मां बि ॿुधायुमि। मां हिकिड़ी ॻाल्हि चई भई सुठे में सुठी ॻाल्हि कहिड़ी आहे, इम्तिहान में केरु ॿारु लिखी अचे त मास्तर अलाए कहिड़ो आहे, मूंखे बि ख़बर कान्हे, कंहिंखे बि ख़बर न आहे, जेको कापी चेक कंदो आहे उहो पास कंदो आहे, पर डिक्लियर बोर्ड कंदो आहे। त भॻवानु त ख़ाली डिक्लियर कंदो, ॾींदो मुक्ति न, मुक्ति त हुन ॾेई छॾी न, जंहिं अलाए कंहिं जंहिं कापी चेक कई। तव्हां नाम जपे गुरूअ जे अॻियां भई हिकिड़ो हू पास करे थो, डिक्लियर वञी केरु बि करे, भॻवानु कंदो वञी, पोइ छा थी वियो? बोर्ड में इम्तिहान उहो मास्तर ख़बर कोन, मास्तर थोरी ॿुधाईंदो भाई तूं पास थियो की फेल थियो, घणा नंबर आया अथई घणा अथई, उहो बोर्ड डिक्लियर कंदो। इंटरनेट ते अचे करे बोर्ड ई ॾींदो, इंटरनेट ते बि, या वरी तव्हांखे मार्कशीट मोकिलींदो, बोर्ड जो ठपो लॻंदो, मास्तर ई सही वही कुझु न हूंदी आहे। त मुक्ति जो जेको ठपो आहे भॻवानु हणी ॾींदव, पर ईअं न ॾींदव। थींदो सतगुर बिन कॾहिं ना तुंहिंजो कल्याण, तुंहिंजो कल्याण थिए उहो गुरूअ खां, हुन फेल कयो आहे, हाणे बोर्ड जो पी पास कंदो या? सम्झो भई तव्हां जेके कापी चेक कई, उन कापीअ चेक करण वारे तव्हांखे फेल करे छॾियो, नंबर ॾिनई कान, हाणे बोर्ड पास किथां कंदो? बोर्ड वरी पास न करे सघे, उहो त कापी ॾिसंदो। तीअं भई गुर ज्ञान बिना ना मोक्ष थिए थो, गुर बिन सतगुर बिन ना ज्ञान ॾिए को, धर सतगुर जो तूं ध्यानु, तूं गुरूअ जो ध्यानु धर। जे न गुरूअ जो ध्यानु धारण कंदे त उन मां तोखे शांती सुख मिली वेंदे। नाम जपींदे न, त नाम जपण में ई सुख आहे बसि। नाम जपण खां सवाइ ॿियो कंहिं बि रस्ते सां सुख कंहिं कोन ॿुधायो आहे भई तूं भॻवान जो नाम जप तोखे सुख मिलंदई। हाणे हींअर सम्झो कंहिंखे ॾाढो दुख आहे, हिन ॾाढी तकलीफ़ आहे, ॾाढी मुसीबत आहे, उनखे ॿियो कुझु सुझे ई कोन थो, दुख में उनजो मथो ख़राबु लॻो पियो आहे ऐं दुख बि अहिड़ो अथसि सहण खां ॿाहिरि अथसि। हाणे उनखे केरु न केरु सम्झाए या कीअं बि करे उनखां 5 मिंट अखियूं बंदि करे राम राम वेही चए, दुख घणो घटि थींदुसि। प्रैक्टिकल ॻाल्हि आहे, सही सिधी ॻाल्हि आहे। कहिड़ो बि दुख हुजे, मूं न चयो त भई उनखे कहिड़ो दुख हुजे कहिड़ो दुख न हुजे, छाकाणि त नाम जपण में मन लॻो त उनजो मन डाइवर्ट थी वियो, वरी चिंता लही वेंदी आहे। मन ख़ाली फिरंदो आहे न त थोरी देरि लाइ सुख माण्हू खे मिली वेंदो आहे ऐं अॻो पोइ मन फेरे भॻवान जे पासे करे छॾियो त दुख ईंदो ई कान। मन खे डाइवर्ट करण में ॾाढो सुख मिलंदो आहे। हिकिड़ी मां तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां, भई राति जो 8 बजे हाणे हिकिड़ो छोकिरो किरी पियो घर में अंदरि, अहिड़ी जॻह ते सम्झो कमरे में बत्ती त ॿरी पई पर किरी पियो त थोरो धकु लॻो, रोअण बि लॻो। त माण्हू हुनखे वरी चए ॾेखारीसि, अड़े अड़े किरी छा थिए, किरो किरो हीअं पई ॾेखारीसि। कमरे में किथां आयसि किरो, किरो माना कांग, ऐं कांग कांग ॾिस भई ऐं कांग किथे आहे। हुन ख़ाली ॾिठई, ॿार खे कहिड़ी ख़बर कांग आहे की न आहे, हुन ख़ाली हीअं ॾिठई कांग आहे, कांग त कोन्हे कबूतर आहे, पर हीअं ख़ाली ॾिठई, धकु लॻोसि गाॾे वियो, सूर केॾांहुं वियुसि, कांग पियो ॾिसे, वरी ॾिसंदो कोन्हे त वरी खणी रोए मिसाल। पर हिकिड़ो ध्यानु माण्हूअ जो फेरे वियो त गुरू कीअं न कीअं विषयनि खां भोॻनि खां पंहिंजो ख़्यालु हटाए करे उन परमात्मा जे पासे तुंहिंजो ध्यानु लॻाए थो त तोखे आनंद थी वेंदो जीवन में। अॻिते लिखनि था, इन करे सतगुरु कर त कोई थोरो उन में तुंहिंजी श्रद्धा बि धर सतगुर जो तूं ध्यानु ॼाणी तंहिंखे सम भॻवानु, भॻवान जे रूप ॼाण, भई परमात्मा जो स्वरूप आहे मुंहिंजो गुरू। जेतिरी तुंहिंजी भावना हूंदी, जेतिरी तुंहिंजी श्रद्धा हूंदी, जेतिरो तुंहिंजो विश्वास हूंदो ओतिरो ई फल मिलंदे। हिकिड़े ॾींहुं साईं सर्वानंद महाराज ॿुधाइनि पिया भई फल केरु ॾींदो आहे, त वेद में हिकिड़ो साफ़ अखर लिखियलु आहे, उहो साईं ॿुधाइनि पिया भई विश्वास ई फल ॾींदो आहे। वेद में लिखियो विश्वासो वही फलदायक,
विश्वास ई माण्हूअ खे फल ॾींदो आहे, ॿियो कोई दुनिया में फल ॾियण वारो आहे कोन। विश्वास फलदायक, फलदायक, फलदायक केरु आहे? फल ॾियण वारो केरु आहे? विश्वास। जे तुंहिंजो विश्वास आहे त फल मिलंदई, जे विश्वास न आहे त फल न मिलंदई। श्रद्धा आहे त ज्ञान थींदो ई न त वरी न थींदई। जेतिरी श्रद्धा एतिरो ज्ञान। मास्तर बोर्ड ते ख़ाली हिकिड़ो सेंटेंस या काई ॻाल्हि सम्झाईंदो आहे, हिकु दफ़ो ई सम्झाईंदो आहे। 40 ॼणा पढ़ण वारा हूंदा आहिनि, कंहिंखे केतिरो ज्ञान थींदो? केरु पहिरियों नंबर पास थींदो? जंहिं पूरे श्रद्धा सां, जंहिं पूरे विश्वास सां उहो पाठ सम्झियो हूंदो, उहो पहिरियों नंबर। जंहिं थोरो घटि त उहो ॿियो नंबर, जेको अञा थोरो घटि त टियों नंबर, जे सफ़ा चट त वरी घटि, जेकी बि सम्झी सघे। त बोर्ड त हिकिड़ो ई आहे न, मास्तर बि हिकिड़ो ई आहे, सम्झाए बि हिकु दफ़ो थो, पर अलॻि अलॻि छो निकितो? चई उन जी श्रद्धा जो फेर आहे, सम्झण जो फेर आहे, ख़्यालु ॾियण जो फेर आहे। जंहिं जेतिरो ख़्यालु ॾिनो, जंहिं जेतिरो ध्यानु ॾिनो, उनखे ओतिरो फल मिली वेंदो। जंहिंखे ध्यानु न ॾींदो त न। इन करे भई गुरू कजे त थोरो कोन सोचे सम्झी कबो आहे। ईअं चवंदा आहिनि, गुरू कीजे पछान खे, पाणी पीजे छान खे। ईअं न, गुरूअ खे कीअं असां पंहिंजा उन में ब्रह्मनिष्ठी हुजे, माना निष्ठा। गुरूअ जो इम्तिहान ॿियो कोई कोन्हे। हिकिड़ी ॻाल्हि आहे भई गुरू आहे, उनजी निष्ठा केतिरी आहे। माना जेको मास्तर सुवालु सम्झाए थो त फार्मूले खे उहो केतिरो ॼाणे, उन फार्मूले में उनजो केतिरो विश्वास आहे। जे उनखे फार्मूलो पूरो ईंदो आहे, उन में पकी ॻाल्हि अथसि, निष्ठा अथसि, विश्वास निष्ठा चइबो आहे, पकी ॻाल्हि हुजे, पक हुजेसि, त पोइ उहो वरी सही ॻाल्हि सम्झाए सघंदो। ऐं जेके फार्मूले में ई गड़बड़ आहे, हेठि मथे घटि वधि ईंदो आहे, त पोइ वरी कीअं थिए? तीअं भई वेदनि में ॻाल्हि लिखियलु आहे, वैरागी हुजे, आऊं वैराग रखां ई न, ऐं ॿिए खे चवां वैराग रख, त पोइ असरु ओतिरो ई थींदो आहे। मूंखे वैराग कोन्हे ऐं आऊं तव्हांखे चवां थो वैराग रखो, त तव्हां बि ओतिरो ई रखंदा मूं जेतिरो। हुन हिकिड़ो उहो बि सम्झाए पीउ पंहिंजे पुट खे त भई हीअ ॻाल्हि आहे न सुठी कोन अथई। चई आऊं पंहिंजे पुट खे सम्झाईंदुमि, भई शादी करणु सुठी कोन अथई, भाई ईअं ॾुखी ॻाल्हि आहे, फलाणो आहे, हेॾा सूरनि ॾिसी थो, आऊं तकलीफ़ में लॻो पिया। चई आऊं बि पंहिंजे पुट खे ईअं सम्झाईंदुमि तो वांगुरु। ईअं कहिड़ी बि ॻाल्हि हुजे, जेका केरु पाण न कंदो। हिकिड़ी पुराणे ज़माने जी ॻाल्हि सभिनी खे ॿुधल ई आहे। हिकिड़ो भई छोकिरो न गुड़ खाईंदो, गुड़ माना छा बि खाईंदो। पोइ उनजी माउ वञे गुरू वटि, चए साईं आसी सागर जी छोरे खे वठी था अचनि हिकु दफ़ो, भाई मां ॾिसां छोकिरे खे, हिकु दफ़ो चवांसि साम्हूं आई कान त कीअं? चई ठीकु आहे, वठी आयसि। वठी बि अहिड़े ॾींहुं आयसि जो गणपति जा ॾींहं लॻा पिया, माण्हू खोड़ अचनि पिया, संत बि गुड़ ख़ूब खाधो हुई, है न, मिठो मिठो खाई वठे मूं वांगुरु, त पोइ छा कयो? चई अमां अॼु वठी आई, अॼु 8 ॾींहंनि खां पोइ वठी अचीसि न, है न, 8 ॾींहं तरसी करे पोइ वठी अचु। हाणे आई अथई, पर छोकिरे खे चई पुटु 8 ॾींहंनि खां पोइ अचु, तोखे पोइ हाली त मां कोन थो कुझु चवां तोखे। ठीकु, 8 ॾींहंनि खां पोइ आयो। संत वरी 8 ॾींहं पाण ते ज़ाब्तो रखे, पाण ते ॿिए ते कोन रखियईं, पंहिंजे पाण ते ज़ाब्तो रखियईं। छा कयईं? गुड़ खाधईं कान, मिठो ई कोन खाधईं। मिठो न खाधईं त संत बि ठीकु थी वियो हली, फ़रायत वारो मौज वारो, उनखे बि काई तकलीफ़ न रही, खड़ो तड़ो थी वियो हली। ऐं चेलो आयो, छोकिरो आयो, उनखे चई पुट गुड़ सुठो कोन अथई, हे ॾिसी थो मिठाण, अवल मिठो पोइ थियनि फट फुरड़ियूं, पोइ वरी हुन में तकलीफ़ थींदी आहे। न खाई त चङी ॻाल्हि अथई, छॾे ॾे खणी, छा थींदो, ॿियो कुझु खा न घणी, मिठाण मिड़ई न खा, गुड़ मिड़ई न खा। चई ठीकु आहे। छोकिरे गुड़ बंदि करे छॾियो। माई आई वरी संत वटि, चई महाराज 8 ॾींहं मथो वरी छो खपाए मुंहिंजो, वरी वठी अचां। पहिरें ॾींहुं चईसि हा त उहो मञिया न, हींअर बि छोकिरे मञियो। चई माई पहिरीं 8 ॾींहं चवांसि त न मञई आहे। चई छो न मञी आहे? अॼु जो मञी, सहुरो त साॻियो ई आहे न। चई छोकिरो साॻियो आहे, आऊं ॿियो आहियां। छोकिरो साॻियो आहे, आऊं ॿियो आहियां। चई ॿियो वरी कीअं साॻियो न आई? चई न, आऊं पहिरीं गुड़ ॾेई, मूं गुड़ खाधो घणो, मिठाण खाधो घणो, भला मिठाई विठाई, हर को गणपतिअ जी मिठाई लॾूं ॾेई वञे, आऊं छा कयां? मूं खाई छॾिया खोड़। हाणे त मां चई न पियो सघां। पोइ संत चोरो ई चया साईं तव्हां विया लॾूं खाओ, भई कीअं कमु हले। हाणे वरी 8 ॾींहं मां लॾूं खाधा ई कान आहिनि गणपति जा। गणपति जो त लॾूं बि कोन आहिनि, खपी विया हली।
मूं बि विराए छॾिया हड़ई, हाणे मूं वटि बचियो ई कोन्हे त मां खाधो ई कोन्हे। 8 ॾींहं न खाधुमि त मन खे बि सम्झाए भई हाणे न खा, पोइ न खाधुमि त छोकिरे खे चयमि त छोकिरो चए मञे। त जीवन में इहा हिकिड़ी वॾी ॻाल्हि आहे, गुरू कजे त निष्ठावान कजे। निष्ठावान माना जेको पाण कुझु त हलंदो हुजे, पाई पैसो हले त असां बि पाई पैसो हली पवंदासीं, ऐं जे पाण ई न हलंदो त असां बि न हली सघंदासीं। जीवन में वॾे में वॾी ॻाल्हि आहे। तंहिंजे करे साईं लिखंदा, सतगुरु सोचे कर तूं पूरो, ब्रह्म नोय नेष्ठी श्रोत्री पूरो। जंहिंजो पूरो ब्रह्म जो ज्ञान ॿुधल बि हुजे, सम्झल बि हुजे ऐं थोरो अमल बि हुजे। ॿुधल सम्झल अमल 3 ॻाल्हियूं खपनि। अवल जे ॿुधो ई कोन्हे उनखे त ख़बर ई कान पवंदी। पहिरीं त कुझु ॿुधल हुजे, कोई शास्त्र वास्त्र सन्नासुका पढ़ियल हुजे, उन में ख़बर त पवंदसि न छा आहे। पोइ वरी थोरो घणो सम्झी बि वेठी पियो हुजे, ऐं सम्झण खां पोइ थोरो उन ते अमल बि कयो हुजे। अमल करण वारे जे अॻियां सभु सवली आहे। अमल समल सभु सवलो थी वेंदो हले, का बि तकलीफ़ न ईंदी आहे। मन तंहिंजो तूं फरमान कढी दिलि मां गैर गुमान, मन मां गैर गुमान कढी करे तूं अहिड़े महापुरुष जो चयो हली मञ, त पोइ ॾिस तोखे कीअं थो आनंद थी वञे। अॻिते सां ईअं लिखनि था, उहो जेको संत तोखे न, जेको जंहिंजो अमल कयल हूंदो, सम्झियल हूंदो, त तोखे उहा पूरी युक्ति ॿुधाईंदो। रस्तो आहे न पूरो ॿुधाईंदे, पको रस्तो ॿुधाईंदे, धुधड़ में पेर न हणंदो। अॼुकल्ह असांखे छा आहे भई हाणे पथर किथे त छंडो लॻंदो न, किथे त वञी फ़र्क़ु पवंदो न, ईअं न हुअणु खपे। पूरी पूरी जंहिंखे ॼाण हुजे, पूरो पहचान सम्झ हुजे ॻाल्हि खे, ऐं उहो युक्ति ॿुधाईंदो त पूरी युक्ति ॿुधाईंदो। उन में वरी अधूरो कमु न हूंदो। जे न युक्ति पूरी आहे, रस्तो पूरो आहे ऐं हलण वारो आहे, त मंज़िल पकी आहे, पोइ वरी काई तकलीफ़ न आहे। पर जे किथे बि गड़बड़ आहे त पोइ वरी मंज़िल न मिलंदी। इन करे साईं जन इहा ॻाल्हि लिखनि था, उन मेटे अंदर जो अज्ञान, मन जो अज्ञान मेटे, ऐं उन परम पद खे तूं हासिलु करे सघीं थो। उन बाक़ी हाणे हिकिड़ी ॻाल्हि आख़िर में वरी साॻियो फ़ैसिलो ॿुधाईनि था, भई तूं पूरे गुर खां सवाइ चईं त मूंखे मुक्ति मिले, इहा ॻाल्हि न थी सघे। इहा ॻाल्हि भुलिजी वञजांइ। तोखे गुरू जेको आहे उहो ई मुक्ति ॾींदो। कहे 3 लखे जतन करे को, सतगुर बिना जीव तरे को। उन खां सवाइ जीव कोई तरंदो ई कोन्हे। इहो तूं पको निश्चय कर, मन में कोई खिटको न रख। जे न उन तूं गुरूअ जे ज्ञान ते हलंदे, उन खां वठी ऐं ध्यानु धारण कंदे, पोइ त भई तुंहिंजो पोइ अहिड़ो ॿेड़ो आहे न, पक ई पक 100% पार थींदो। 181 ते हली हलो। वठी तूं सतगुर खां सत ज्ञान, वठी तूं सतगुर खां सत ज्ञान, धार निज आत्म जो तूं ध्यान, धार निज आत्म जो तूं ध्यान। जहीं मां मोक्ष सचो पाई, जहीं मां मोक्ष सचो पाई, जहीं मां मोक्ष सचो पाई, जहीं मां मोक्ष सचो पाई। छॾे दे माया जी तूं आस, छॾे दे माया जी तूं आस, छॾे दे माया जी तूं आस, छॾे दे माया जी तूं आस। हरे हरे राम राम चओ, राम राम चओ, राम हरे राम, हरे राम, हरे राम राम हरे राम राम, हरे राम हरे राम हरे राम। छॾे दे माया जी तूं आस, छॾे दे माया जी तूं आस। लठत कटे छॾ मोह ममत जी फास, कटे छॾ मोह ममत जी
श्वास भगवान, सुमर तू श्वास श्वास भगवान, सदा कर गोविंद जा गुणगान, सदा कर गोविंद जा गुणगान। जही मां मोक्ष सचो पाई, जही मां मोक्ष सचो पाई, जही मां मोक्ष सचो पाई, जही मां मोक्ष सचो पाई। प्रेम सां चओ श्री राम। श्री राम। अष्टावकर माना राजा जनक जो गुरु, उन खां सम्झो सुवाल पुछियो वियो या राजा जनक खे सम्झाए वियो। चई भई मोक्ष छाखे चइबो आहे ऐं बंधन छाखे चइबो आहे। चई जेकर तोखे आशा आहे त तूं बंधन में, ऐं आशा न थई, इच्छा न थई त मोक्ष ई। ॿियो अञा हिकिड़ी सवली ॻाल्हि ॿुधाई, चई विषयूं भोग थींदा आहिनि न, हिन में तोखे रस ईंदो आहे। जे रस अचई थो त बंधन में, जे रस नथो अचे नीरस थो थी वञे त पोइ मोक्ष आहे। हिकिड़ो नैरस वैरस वैरस्य, ऐं भई तोखे विरस था अचे माना भई रस न अचे, तोखे भोगन मां खटाई अचे त तुंहिंजो मोक्ष आहे सिधो ई। ऐं जे तुंहिंजी इन में तोखे विषयनि भोगन में रस अचे थो, ॾाढो मज़ो थो अचे, त पोइ वरी मज़ो जेको अचई थो, मज़ा ई जो सज़ा सज़ा। हा हा, हिन में तोखे मज़नि जी वरी सज़ा मिलंदी भाई, इन में कोई एतिराज़ न आहे। त घणा उन लक्षण ॿुधाए कोन, अहिड़ी तरह 4-5 ॻाल्हियूं ॿुधाई भई मोक्ष छाखे चइबो आहे, बंधन ऐं निर्बंधन। मोक्ष ऐं बंधन हिकिड़ी ॻाल्हि आहे। इहो आहे विषय जे भोगनि ते संसार में तुंहिंजी आसक्ति आहे की न आहे, बसि एतिरो ई मुक्ति जो लक्षण। ॿियो हुन ॿियो कोई लक्षण ई कोन ॿुधायो आहे, 4-5 हिकिड़ा ई ॿुधाया अथई। छॾे ॾे माया जी तूं आस, कटे छॾ मोह ममत जी फास, मोह ममता जी फासी कटे छॾ, ऐं विषयनि भोगनि जी माया जी इच्छा छॾे ॾे। पर असांखे त अञा खपे, माया खपे, केतिरी खपे इन जी ख़बर ई कोन्हे। भई जेतिरी तुंहिंजी ज़रूरत केतिरी आहे इहा ई असांखे ख़बर। असांजी ज़रूरत आहे 2 फुल्कनि जी, भॻवान जी दया सां 20 फुल्का त आहिनि, ॿुड़ी मथे आहे, पर असांखे खपनि घणियूं ॿुड़ियूं। इन जी वरी ख़बर ई कान्हे भई 200 खपनि, 2000 खपनि, 20,000 खपनि, 2 लख खपनि, 2 करोड़ खपनि, 2 अरब खपनि, अलाए घणा फुल्का खपनि। ठीकु आहे, हल भाई तुंहिंजी इच्छा आहे त तोखे असां 2 अरब फुल्का, 2 अरब फुल्का तोखे पहुता चओ। हाणे शइ वरी ख़राबु पिया थियनि, वरी उहो संभाल न भाई। चई तो 2 अरब खपई, 2 फुल्का, चई तो 2 अरब फुल्का, त 2 अरब संभाल त सही न, उहो वरी नुक़सानु पियो थींदो। वरी उहो ज़मानो वियो आहे कहिड़ो आहे, आगे दौड़ पीछे छोड़। मां हिकिड़े हंधि वियुसि त आश्रम हिकिड़ो ठहे पियो, ॾाढो वॾो आश्रम हो, हीउ बि हलियो त वरी उहो सलोक बि इन ई ॿुधाई, आगे दौड़ पीछे छोड़। त उहो नऊं ठाहे पियो, उन में शेर चीता इहे सीमट या ईअं ठाहे पियो, पर किथे वरी उनजो पुछ टुटो पियो आहे। घण जो आहे न त उहो हाल भला छा थिए। सम्झो हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो, तव्हां वटि नुक़सानु थींदो आहे न, उहो रुपए जो थींदो आहे, मूं वटि घणो थींदो आहे। छो जो आहे ई घणो त नुक़सानु ई थींदो न, ॿियो वरी छा संभाल घणी थींदी। हिकिड़ो संत हो, मूंखे पियो चए तो वटि संभाल कान अथई, रहंदो दरबार में ई हो, ऐं जॾहिं आयुसि त उहो ई इंचार्ज हूंदो, मां उन हेठां रहियुसि। त चई पर तो वटि संभाल कान्हे, मूंखे ॾिस ख़बर अथई, सुई किथे रखी आहे मूंखे ख़बर आहे, ऐं धाॻो किथे आहे ख़बर आहे। भई साईं, पोइ सुई बि तव्हांजे कॿट में पई आहे, ऐं धाॻो बि तव्हांजे कॿट में पियो आहे, कप बि तव्हांजे कॿट में पियो आहे। पर ईअं खणी सम्झो सुई नथो पुछां, भई मां हिकिड़ी भई दरबार जी भई सम्झो
काई फलाणी शइ थो पुछां, उहा किथे पई आहे? चई मूंखे सॼी दरबार जी ख़बर आहे। पोइ मुंहिंजे कमरे जी त मूंखे बि ख़बर आहे न भई, मुंहिंजे कमरे जी मूंखे बि ख़बर आहे, सॼी दरबार जी मूंखे ख़बर कोन्हे। ऐं अञा बि जीअं तव्हां वटि भई ख़ाली सुई ऐं हिकिड़ो ई कबट अथव, हिन में 10 कबट आहिनि, पोइ कीअं ख़बर पए? मुंहिंजे कमरे में त 10 कबट आहिनि। तव्हां मुंहिंजे कमरे में रहो ऐं हिते त रहो, मूंखां पुछो त मुंहिंजे तर तव्हांखां बि शइ ख़राबु न थिए। तव्हांजी सुई वरी बि किथे ईअं ई पई हूंदी, जंग लॻी वई हूंदी। चई उहो त कमु नथी अचे त कट लॻे थी न, मुंहिंजो एतिरी तर सुई सो बि तव्हां वटि संभाल कान्हे। पोइ मूंखे चओ त इहा ॻाल्हि कीअं हले, गाॾी न हले न भाई। चई हा पोइ घण में त ईअं थींदो न। पोइ मुंहिंजो चओ था पोइ छा कयां मां, घण में माना ईअं ई थींदो आहे। ॿ फुल्का आहिनि, ग़रीब खे घुर्ज बि जेको हूंदो आहे न, जेको रोज़ु भाई कमाए थो 10 रुपया, त हुनखे खोट बि 10 रुपए जी पवंदी। 10 रुपए जी त कोन पवंदो, रुपए ॿी जी पवंदसि। भई कमाई 10 रुपया थो, 12 जेकर हुजनिसि त कमु हली वञे, 11 हुजनिसि त कमु हली वञे, या कंहिं ॾींहुं भई 11 हुजनि, कंहिं ॾींहुं 10 हुजनि त बि कमु हली वञे। रुपए त जो पए रुपए, हाणे ॿुड़ीअ खां कटे करे फ़र्क़ु पए। पर जेको 100 रुपया कमाए थो उनखे थोरी कोई रुपए 20 रुपए, हुनखे रुपए 20 परवाही कोन्हे, उनखे त 10-20 जो घाटो पवंदो। जो कमाई 10-20 थियो, हुनखे घाटो बि 10-20 जो आहे। हाणे जेको वरी सम्झो 1000 थो कमाए। अमेरिका में हिकिड़ो शहरु आहे सेंट थॉमस, वरी उन पासे में ई डच, उन ते या पोर्चुगीज़ जी उन्हनि ते या पुर्तगाल वारा आया न हिते, डच वास्को डी गामा जॾहिं आहे, त उहो उन ज़ाति वारनि जो डच जो उन्हनि ते राॼ आहे। उनजो नालो आहे सेंट मार्टिन। मार्टिन हा। पोइ ॿिन्ही में अघ जो फ़र्क़ु कीअं आहे? उते माण्हू खे पघार बि 5000 मिले ऐं उते पघार 500 मिले, ऐं ख़र्च बि आहे, हू 500 ख़र्चु कंदा आहिनि ऐं हू 5000 ख़र्चु कंदा आहिनि। हाणे भई हो हलंदा, उहो जेको 5000 ख़र्चु कंदो उनखे त उन हिसाब सां हलंदो आहे थॉमस में। ऐं पासे में मार्टिन में उते वरी ओड़ो हिसाबु आहे। सम्झो कंहिं ॾींहुं भई ख़र्चु वधीक थी पए त घणो नुक़सानु कंहिंखे पए, मार्टिन वारे खे की थॉमस वारे खे? सही सिधी ॻाल्हि आहे। अञा मुंहिंजो भाउ आहे न, हिकिड़ी ॻाल्हि सम्झाईंदो हिन जो पीउ, छा चवंदो? चई मूं वरितो गुड़ टके जो ऐं तो भई तो वरितो आने जो, ईअं पियो चए। मां चयो यार मां नंढो आहियां, आऊं टके जो वठां, तूं आने वठ। चई न, तो आने जो वरितो ऐं मूं टके जो वरितो, ऐं ॿिन्ही पत ठाहीसीं। छा चयमि? गुड़ जी पत न ठहंदी आहे, पत ठाहीसीं, पर हारजी वई ॿिन्ही जी। घणी पत कंहिंजी वई? घणी पत कंहिंजी वई? पत माना इज़त, पत माना गुड़ जी पत बि सम्झो, पर इज़त कंहिंजी वई? जंहिंजी हूंदी तंहिंजी वेंदी, जेके आई कोन्हे छो वेंदी भई? आई कोन्हे। मां जो हाणे टको बि तूं खण, आनो बि तूं खण, मां नथो खणां, पर छा कयां, केरु पत विञाईंदो? ॾुखी ॻाल्हि न आहे, पर भाई जीवन में इहा ॻाल्हि यादि रखण जी आहे। जेतिरो केरु भई घणो हुनखे अटालो हुजे, जितना बड़ा अटाला इतना पाउडर मुंहं खे लॻाइबो आहे, पोइ वरी कारो कारो पाउडर कोयलनि जो हणी छॾियो, जितना अटाला तितना मुंहुं, हा पाउडर वारो। छा चवां मां, वरी कीअं चवां भाई? त वीचार करण जी ॻाल्हि आहे। त जेको माया जी आस छॾ, छॾे ॾे माया जी तूं आस, कटे छॾ मोह ममत जी पास, सुमर तूं श्वास श्वास भॻवानु। हिकु हिकु श्वास सां उन परमात्मा जो भॼन कर, सदा कर गोबिंद गुण गुना, गोबिंद जा गुण गान, उन भॻवान जो गुण गान। छाकाणि त संसार सां नातो रख भले, रखो भले, तव्हांखे नातो रखिणो आहे, भले संसार सां रखो पर हलंदो कोन। ऐं जे भॻवान सां रखंदा त हली पवंदो। तव्हांखे कहिड़ो नातो रखिणो आहे? कचो की पको? संसार सां पको, भॻवान सां कचो, ईअं न। जेका एक्चुअल पोज़ीशन आहे भई संसार सां नातो रखो त कहिड़ो, तव्हां केतिरो बि पको रखो, हू कचो रखंदो, उहो रखण ई न ॾींदा। मां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाईंदो आहियां, त हिते मूंखे उहा सम्झण न ईंदी आहे, पर या त नवसारीअ मां थी आयो आहियां, त उते ॾिठमि राति हिकिड़ी गाॾी, मालगाॾी कीअं हीअं तकड़ी निकिरी वई, हिकिड़ी वरी धीरे धीरे वई हले। त राजधानी गाॾी निकिती त हुनजो भई प्लेटफार्म खां 10 फुट अंदरि थी गाॾी लही ईंदी छा?
राजधानी गाॾी उतां नवसारीअ मां लंघे पई कल्ह न माना चङा ॾींहं पहिरीं वियोसि तॾहिं ओॾीमहिल हुननि होको ॾिनो भई राजधानी गाॾी लंघे थी स्टेशन में प्लेटफार्म खां 10 फुट अंदरि थी पियो त मां चयो यार हीअ 10 फुट अंदरि थो चए गाॾी छॾे हेॾां ईंदी छा पटो छॾे त कोन ईंदी न पर साईं गाॾी आई त वाह धड़ धड़ा धड़ धड़ धड़ा धड़ सॼी स्टेशन पई लुॾे असां पिया लुॾूं माण्हू पिया लुॾनि उहे ख़ाली उन धड़ धड़ पिया ॿुधूं न को गाॾी पिया ॾिसूं न को छा गाॾी त लंघे वई घणा दॿा जंहिंजा दॿा ई नथा ॻणे सघो त ओड़ी गाॾीअ खे तव्हां कीअं सम्झी सघंदा उन में नालो लिखियलु हुजे वॾनि अखरनि सां कोन लिखंदो आहे भई राजधानी एक्सप्रेस पोइ पढ़ी ॾेखारे केरु चई दॿो ई कोन थो सम्झ में अचे घणा दॿा ॻणियासीं टक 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 पई खारी थींदी वञे धड़ धड़ा धड़ धड़ धड़ा धड़ धड़ धड़ा धड़ गाॾी थी हले छा थो थिए सम्झ में ॿाहिरि वारनि खे हीअं त हिते त बड़ौदे में त बीहंदी आहे ख़बर पवंदी आहे घणी ताईं पर राजधानी गाॾी ऐं लंघे नवसारीअ मां न सवाई माधोपुर मां चई 10 फुट अंदरि थी वियो 10 फुट अंदरि गाॾी पटे तां लही हेॾां ईंदी छा पर केरु पुॼे भई उहो होको ई ॾींदा आहिनि सिधो न त तव्हां वञी ॿुधिजो अञा बि हलंदी त आहे न 10 फुट अंदरि छो थी पियो 10 फुट जा त 1 फुट बि आहे पर हवा हूंदी आहे त माण्हू खे गिलही वञे एॾी बि हूंदी आहे हुते जापान में टाइम थियण वारो आहे त हिकिड़ी नंढड़ी गाॾी जंहिं ते मारुति निकिती न त अहिड़ी मारुति पर मारुति खां बि सम्झो नंढी या मारुति जहिड़ी सम्झो गाॾी हली त साम्हूं वारी जेका न हिकिड़ी उन जे पासे में ट्रक पई हले त ट्रक हली थोरी तिखी रस्तो खुलासो उते ट्रक बि 120 ते हली वेंदी आहे छा चए हिते कोन हलंदी आहे हिते 120 ते ट्रक हलाईंदा हुआ ट्रक वॾी ऐं रस्ता बि खुलास आहे त उहो मारुति कार को हीअं अॻियां लंघी अंदरि घुसी वई अंदरि कीअं घुसी वई भई ट्रक पोइ सॼी त ख़तमु थी वई ट्रक बि हली पई एॾी स्पीड में ऐं उहा हींअर अंदरि छिकिजी वई अंदरि कीअं छिकिजी वई भई चई हवा जो प्रेशर हो न त उहो सही न सघी ऐं आई त अंदरि ॿिनि पई थी जॻह बि घणी भई नंढी गाॾी अंदरि गिलजे वॾी गाॾी न गिलजे त अंदरि कीअं थी गिलजी वञे त इहे संसार आहे हिन में माया जी स्पीड केतिरी आहे इन में हर को गिलजी वेंदो आहे तव्हां बि गिलजी वञो मां बि गिलजी वञा असांजी नंढड़ा माया हेॾी वॾी ऐं स्पीड केॾी आहे त इन सां नातो रखी न सघे परमात्मा आहे उन में वरी कुझु आहे कान उहो लुॾे थोरे थोरी केॾा अचे वञे थोरी हिकु ई जॻह ते पको मज़बूत बीठो आहे उनखे पकिड़े बीह रहो हा न जेतिरो बि मां हीअं पकिड़े बीह रहो हाणे ॿियो केरु लुॾे आसण ई कोन थो लुॾे भॻवान लुॾण वारो आहे ई कान त तव्हां बि न लुॾी सघंदा मज़बूत थी वेंदा हली त इन करे तव्हांखे नातो रखिणो आहे त कंहिंसां रखिणो आहे कुटुंब जो कूड़ो थई नातो कुटुंब जो कूड़ो नातो जहीं सानी अथई लातो जहीं सानी अथई लातो जहीं सानी अथई लातो जहीं सानी अथई लातो सचो हिकु परमेश्वर पहचान सचो हिकु परमेश्वर पहचान बियो थई संतन संग प्रधान बियो थई संतन संग प्रधान जहीं मां मोक्ष सचो पाई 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 कहे ते जो सत करतार कहे ते जो सत करता हरे राम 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 हरे राम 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 हरे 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 राम कहे ते जो सत करतार कहे ते जो सत करता कहीं सा हरदम रख तो प्यार तहीं सा हरदम रख तू प्यार कहीं सा हरदम रख तो प्यार तहीं सा हरदम रख तू प्यार छड़े तन मन धन जो अभिमान छड़े तन मन धन जो अभिमान कर
वठ पंहिंजो तूं कल्याण करे वठ पंहिंजो तूं कल्याण जही मां मोक्ष सचो पाई मोक्ष सचो पाई जही मां मोक्ष सचो पाई जही मां मोक्ष सचो पाई वठी तूं सतगुर खां सत ज्ञान वठी तूं सतगुर खां सत ज्ञान धार निज आत्म जो तूं ध्यान धार निज आत्म जो तूं ध्यान जही मां मोक्ष सचो पाई जही मां मोक्ष सचो पाई